मैं चितरंजन उराँव। समाज क्या है? हम लोग का सरना समाज क्या है? सरना धर्म क्या है? मैं धर्म बहन लोग से हम पूछना चाहेंगे। जय धर्म, एंग्है नामे तो पंछी उराँव। एन बहुत पहले दुख ती रहचन, और एन दुख बहुत झेलचन। जब एन चाला नू बरआ की चाला अयोन सेवा नना की एंग्है दुख किनार मंजा, और विश्वास रई एंग्है कि चाला अयो हुरमी ला संगे चिओ एंगा गे, और दव लेखा सुख शांति चिओ, और एंग्है जो एंग्है अयंग बंग रअनर आरिन होरमारिन दव लेखा चाला सेवा नन्ते सुख कटो। तो विश्वास नना नम्है समाज बहुत आसान और सहज धरम रई, होरमर विश्वास नना और दव लेखा जिंदगी उज्जा गे और दव लेखा एड़पा समटरा गे सरना विश्वास नना। हाँ साहिबा, नीन कुछ समाज गही तेंगा संदेश। एन तो काला मरकन सरना समाज तेंगा, एकदम मरकन। तो इन्ना एरा नम्है समाजन बअदत कि नम्है समाज समटरो, नम्है समटरो, लेकिन इन्ना बाबस इवंदा साल मंजा निंग्है साहेब? ओहे मंजा केरा होई 40। अरे 40 साल का एंग्है 45 मना लगी तो निंग्है उक्का मंजा होतन। हाँ, तो अंदाज। अंदाज नू बआ लगदय। हाँ, तो नीन इन्ना गुट्ठी मान केरका तो समाजन एन्देर संदेश चिआ बलदय, अक्कु बरओय नी सरना नू? हाँ, हाँ। पक्का बरओय, हर बिफे उल्ला? हर बिफे उल्ला। दगे, तो नीन एन हूँ आशीर्वाद चिअदन और धर्मेस ती एन बओन कि निंग्है जिया हूँ चाला तरा किर्रना लेखा और इकला हूँ बरचका नर ती इसने सिखरा। निंग्है एन्देर नामे साहेब? एंग्है बंधु उराँव। बंधु उराँव, एका पद्दा हिके निंग्है? नगजुआ है। अच्छा, अच्छा, इदिम हिको, दगे, इन्ना गुट्ठी सरना नू विश्वास मल ननालियर और इन्ना ई पद्दा नू चाला अयो बरचा और एदा लगी होरमर विश्वास नना लगी रअनर। तो साहेब ठीक रई और नीन मल बरनर आरिन गुट्ठी एन्देर बआ बेद्दय? एंगा बअनर कि मल बरनर आरिन सरना स्थल नू आरिन ओन्दरना गही विचार नना हेलरकर रअदन। और बहुत मल बरु आलर नम्है बहिन गारिन गुट्ठी पूरनर गुट्ठी आरिन उल्टा सीधा बअनर, इन्ना मल विश्वास नन्ना के चलते मा अयो बरचा इन्ना। अच्छा। सोह नन्ना के चलते। हाँ, हाँ, हाँ। कि यार एन देखार मनोन, तो एंग्है विश्वास बरओ, और विश्वास के चलते एंग्है आलर एंग्है दे बरओ। और नम्है पहानर गुट्ठी के एकदम मल बरना सरना गुट्ठी तो आरिन एन्देर बआ बेद्दय? आर हूँ बरओ, लेकिन अपन धीरे धीरे है तो विश्वास, आर की बअना चलते तो विश्वास मल नन्ना के कारण चलते मा अपन अयो बरचा। अच्छा, अच्छा, दगे, ठीक रई साहेब। तो तोय बताओ मइय्याँ, तोर का नाम हिको तोर? है रुकनी, रुकनी उराँव। कौन गाँव हिको? बसकी पद्दा। बसकी पद्दा, हाँ। तो नम्है समाज के बारे में तेंगा। तो एन एंग्है एन्दरा बअना रओ, एंग्है अक्कु सरना धरम नू कालर की एंग्है दुख हूँ हटरा, और एंग्है दुखन हुरमिन तरकुटी नंजकन, और एंग्है जगह जमीनन हूँ बिद्दकन। ने हूँ एंग ससुरस हूँ मा तिंगियस, ने हूँ मा तिंगियर। तो एंग सरना समाज नू केरकन और अक्कुन हुरमी ख़ल्ल उखड़िन हुरमी बिद्दकन, और अक्कुन केस लड़आ लक्कर रअदन और डिग्री मन्ने वाला रई। से अक्कुन उपास पियास हुरमी चिच्चा अक्कुन दूसरा पद्दन ती दू बेर उपास ख़क्खरा, दूसरा दूसरा चालन ती। तो अदिन बाचकन कि एन दूसरा दूसरा चालन ती उपास चिअदी, से एंगा गे पूरा शक्ति मा ख़क्खरआ लगी। बअर के बाचकन ख़ने एंगा गे बसकी पद्दन ती उपास चिच्चा ओन महीना एक रोज भी। अच्छा। तो ख़ने अक्कु हुरमी पूर्ति मंजा, पूरा मंजा। और पूरा विश्वास रई कि बढ़िया मना लगी रई। विश्वास मंजा। तो दगे ठीक रई, निंग्है विश्वास और मन्ना चाहिए और निंगा ती निंग्है एड़पा पल्ली हूँ अच्छा रहना चाहिए और निंग्है ख़द्दारिन हूँ भक्ति लाइन के साथ साथ नू बढ़िया से काम गुट्ठी नन्तय और बढ़िया से पढ़ता लिखतय और आलर गे अमा मोखा चिका कि मतलब सरना धरम नू आलर गरीब रअनर, अमीर मन्नर। एन चाला कादन तो इदना सरहुल नू चाला केरकन, चाला झंडा चिआ केरकन, ख़ने एंग्है गने लड़चर झगड़चर और विरोध नंजर। तो अन्नु भी एन मान हनी गुस्सा मंजकन कि फिर भी एन चाला कादन दिम। ने हूँ कालोर चाहे मा कालोर, अन्नु एन काओन दिम, बअर के एन जिद मा चबाचकन चिची। दगे ई सब हुरमी पद्दन रई, तो एन निंगन हूँ चाहोन कि कुछ समाज नू बढ़िया से संदेश चिअय कि ना। होरमारिन जमे जमा जय धर्मेस। जय धर्मेस। तो इन्ना एन ई नगजुआ पद्दन ती इन्ना समाज नू एन तेंगा चाहोन, समाज ता इन्ना भाई बहिनरिन इन्ना बआ चाहोन कि इन्ना नम्है समाज नू मानवा ख़द्दर गा बरनर पहें ई अड्डन ती एका लेखा इन्ना तरकुटी मनते मन्नर। इन्ना इदी गही कारण एन्दरा रई। तो इदिन इन्ना नंगा ले चिंतन और मंथन नन्ना गही जरूरी रई। इन्ना नाम समाज के लिए नाम एका लेखा सोचदत, समाजन एका लेखा परदओत, एका लेखा चमकओत, एका लेखा बिलचतओत, अन्ने लेखा नाम चिहुट नन्दत। और फिर अन्ने सोचअर की नाम एकजुट मनदत भी, लेकिन धीरे धीरे कालर की आद भंग मनी काली। तो इदी कारण एन्दरा रई। तो सबसे पहिले इसन एन बआ चाहोन कि जे भी नाम समाज नू ओक्कदत इजदत, इन्ना चारियो कोड़न ता भाई बहिन आयो बाबा होरमत मिली जुली, ओन गुसन इकट्ठा मनदत, ओन गुसन जमा मनदत। और जे नमा अदी गही चिंतन और मंथन नन्दत का इन्ना समाजन एकासे परदओत। और अन्ने लेखा विचार उइयर की होरमत नाम अपने अपने स्तर ती जे भी अपन पायन ती, अपन स्वेच्छन ती जे दान दक्षिणा नन्दत, अदिन नाम उइया बलदत, सहिरआ बलदत। और आद मतलब एकतरा कोरचा अत्रम कुरई काली। और अदिन नंगा ले ओथरअना गही नंगा प्रयास मा नन्दत। और नीकिम अगर प्रयास भी नन्नर ओथरना गही तो आर मइय्याँ विरोध मनी काली। और आर गे सहारा चिआ गे मतलब नीकिम खड़ा मा मन्नर। औंगे आर हारअर की अय्यन्ती तरकुटी मन्नर कानर। तो एन्ने लेखा मल मन्ना चाही। और जैसे नाम समाज नू जे भी समाजन परदआ खतरी इन्ना धन भी इकट्ठा नन्दत, जे भी 1 रुपया, 2 रुपया, 10 रुपया, 5 रुपया जे भी जमा नन्दत, चाहे मुट्ठी तीखिल दिम जमा नन्दत, तो अदी गही सही उपयोग मन्ना चाही। सही उपयोग मन्ना चाही। सही उपयोग मन्ना चाही। और इन्ना नंग नेखा मइय्याँ भरोसा नन्ते, विश्वास नन्ते, इन्ना नंगा खतरकत केरकत। तो एका लेखा विश्वास मना पोल्ला लगी। हाँ, विश्वास मना पोल्ला लगी, विश्वास नना पोल्ला लगदत, विश्वास नना भी लगदत, तो विश्वासघात नंगा संगे मना लगी। तो इन्ना सबसे पहिले समाजन चलबआ ले तो नंगा ले आलर गही जियन नंगा ले जितना लगो, आलर गही विश्वासन नंगा ले जितना लगो। तब कालर की नंगा ले समाजन परदआ ओंगोत, समाजन आगे बढ़बआ ओंगोत। तो इदी के लिए बहुत जगह नू जैसे अक्कुन सरकार गही अज्जुन ती भी जे महिला ग्रुप गही ओरे मंजकी रई, तो महिला ग्रुपन इन्ना मजबूती से चलबआ खतरी आर महिलर हनी नंजकर रअनर का ओन्टा बक्सा खिंदकर रअनर, रजिस्टर खिंदकर रअनर, और अदी गही जे हार हिसाब मनी चाभी अलग रई, बक्सा अलग रई, और अदी गही लेखा जोखा जे सप्ताह नू मनी, चाहे 15 दिन नू मनी, चाहे महीना रोज नू मनी, अदी गही लेखा जोखा मनी, और लेखा जोखा नन्ते हुए आर तय नन्नर का ई पैसन एन्देर नू खर्चा ननोत और एकासे खर्चा ननोत, ताकि नंगा ले इयन्ती जादे मुनाफा मना ओंगो, या तो फिर इदिन ती नंग्है धनी धनी नम्है मतलब आय व्यय नू नाम कमजोर रअदत, है मला। निंग्है बअना अदिम रई कि मतलब नम्है आय व्यय हिसाब किताब मतलब पवित्र और अच्छा दिल से मा नना लगदत। मा नना हेलरकर रअदत। मतलब इन्ना मला हुरमी पद्दा नू इदिम एन्ने टाइप की दिम रई और इन्ना गूटी पता मला सही नू तेंगा चलदा निंग्है माध्यम से कि इन्ना गूटी नम्है समाज नू आलर गुम मनर कानर, कभी रजिस्टर गुम मनी काली, और मतलब बओ आलर कम रअनर, नीकिम बआ बदनर, आर हूँ जैसे सही बाली साइड मनर कानर। हाँ, साइड मनर। तो एन बिरसा सिन बाचन कि जैसे बाचा या एन्देर नीन बआ बेद्दय। जय धर्मेस। इन्ना नगजुवा पद्दा नू बरचका दम इसन सरना झंडा उरखी रई। ई सरना झंडा एथरना गही मूल मकसद रई कि नम्है समाज नू नम्है आलारिन आद अपन तरा आकर्षित नना गे, अपन तरा ध्यान नना गे, एन्ने लेखा विस्तार चिआ लगी, एन्ने लेखा एथरा लगी, ताकि नमा गे इन्ना विश्वास मा नन्दत, आ चीजन इन्ना तंग्है हेद्देन ती एदा लगी रई। तो नमन आद ओन्टा रास्ता नू विश्वास आद खोंड़ा गे, ओन्द्रा गे, ई लेखा गरीब एड़पा नू, तकलीफ एड़पा नू जे एथरा लगी, और इदिन इन्ना आर मना लक्कनर, और मानते हुए ई पद्दन ता अगल बगल ता आलर भी बरआ लक्कनर, एरा लनर कि सही मायने नू इसन झंडा एथरा लगी, तो आ झंडा गे एख एथरा लगी, झंडा गे चिन्हा एथरा लगी, तो ईद नमन तेंगा लगी, सरना आयो बआ लगी कि निंग्है हेद्देम रअदन, निंग्है गुसन रअदन, नीन एंग्है गुसन बरा, दर्शन चिआ। तो नाम इन्ना ई महतन और भीलन नमा गे अख़ना चाही। तो नम्है धर्म आगे तरा कालो, धर्म समटरो, तो नम्है मइय्याँ धर्मेस गही और चाला आयो गे भी बहुत कोहा योगदान मना लगी रई कि नम्है एड़पा नू इन्ना इदिन विस्तार चिआ लगी, अड्डा अड्डा नू एथरा लगी, तो नमा गे इन्ना मानना रई अदिन, और अदिन निभाना रई और बरना चाही, होरमर गे दर्शन नना। जैसे मानना की बात बाचकय तो देखिए, मानोय तो हुरमी गुसन धर्मेस रअस, बहुत आलर गे मतलब कुछ भी बआ सकनर, लेकिन अइय्या तो हुरमी रई, नीन मनचकय तो सही रई और मल मनचकय तो गलत रई। अच्छा हूँ और बुराई दोनों हूँ दुनिया नू रई दिम। एकासे सोचे निंग्है, एकासे एजुकेशन रई, एकासे निंग्है बुद्धि रई, अन्नेम रई। तो बहुत आलर बअनर कि मतलब, नीम एकासे अगदर कि चाला आयो बरचा बअर की। तो इसन आद ओन्टे बनोटी गा मल एथरा लगी, जो भी एथरा लगी, दीवाल नू की सामने एथरा लगी रई, तो कहीं न कहीं और ताखरा लगी रई। काल्पनिक रूप में होरमर ईरकर मला ताखरा लगी रई। ताखरा लगी रई, जैसे तो खुले आसमान नू जो झंडा ताखरी, से रकम आद हूँ ताखरा लगी रई। तो नीन ईरकर मला साहब, ताखरा लगी मला? नीन ईरकर मला नीन, हाँ, तेंगा। जय धरम, एंग्है नामे संजय उराँव, मेरा पद्दा। इन्ना चितरंजन दादास इन्ना ई नगजुआ पद्दा नू बरई की जे इन्ना ओन्टा मुनी बहिन गही और आस गही ना, थोड़ा सा विक्रांत दादास गही एड़पा नू जे सरना झंडा जे दर्शन मंजकी रई, जो दुख और तकलीफ नू इन्ना बड़ी बड़ा, यानी खुशी गही साथ नू चाला आयो इन्ना छाया मनाई की इन्ना आर गे एड़पा पल्लिन सुख शांति चिआ गे इन्ना बरचकी रई। और ई चाला आयो गही इन्ना छाया रई, जे कि नम्है होरमा कुँड़ुख़ारिन पद्दा पद्दा, हुरमी पद्दा नू एकसन दुख और तकलीफ मनी, असन चाला आयो तंग्है रूप नू इन्ना तंग्है साक्षात रूप नू गा आर रूप नू अदमा दर्शन चिआ चाला आयो। इन्ना चाला आयो इतरी अलग अलग रूप नू आलर चिन्हो, आलर चिन्होर इन्ना और झंडा भी इन्ना ताखरा लगी एड़पा पल्ली नू इन्ना ई चाला इन्ना मुनी गे एड़पा नू और विक्रांत दादास गे एड़पा नू आ चालन हूँ इन्ना आ चीरा झंडन होरमर एरा लगनर, लेकिन झंडा गा होरमर गे एथरा लगी ताखरा लगी, लेकिन चीरा झंडा आलर गेम एथरा लगी जो साक्षात रूप से विश्वास ननर आर गे चीरा झंडा लहरा लगी, ताखरा लगी, एथरा लगी, दिन विश्वास ननोर होले आलर इन्ना आर गेम एथरा लगी। और इन्ना होरमा आलर विश्वास ननोर, इन्ना नम्है कुँड़ुख़ आलर होले जरूर आयो, जरूर आर मइय्याँ भी, आर गे एड़पा पल्ली नू भी जरूर दर्शन चिओ, अलग अलग रूप नू इन्ना बुद्धि चिओ, ज्ञान चिओ, और हुरमी रोजी रोजगारन बढ़ाबओ। इन्ना एम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हान ता आलर गे, भाई बगर गे, बहिन बगर गे, इन्ना कुँड़ुख़ ख़ोंड़हान परदना गही इन्ना जरूरत रई, और बुझुरना समझुरना गही इन्ना जरूरत रई। इन्ना चितरंजन दादस एकासे गे इन्ना गोटा राजी गोटा दुनिया नू इन्ना एन्देर बात नना गे इन्ना एम्है कुँड़ुख़ आलर गही इन्ना जे समाजन उठबआ गे इन्ना एक सर्विस मैन आलस हिकदस, और इन्ना ई समाज वास्ते, इन्ना देश वास्ते सेवा नना गे बरचस, और इन्ना बरई की इन्ना समाज गही सेवा इन्ना कोशिश ननालदस, इन्ना बड़ परदोन बई की एकासे नम्है कुँड़ुख़ समाज हिकौ, जे कि मा परदी, इन्ना बई की आस चिंता नन्दस, फिकिर नन्दस, गोटा राजी नू कुद्दा कुद्दा, इन्ना ददस इन्ना हुरमा दुखन इन्ना तेंगा लगदस, आस एरदस नम्है कुँड़ुख़ समाजन, और इन्ना दुख नू इन्ना ओहन दुख गने इन्ना आस विचार नन्दस, हे एम्है समाज एकासे परदो, बई की आस बहुत कोशिश नना लगदस, लेकिन इन्ना धर्मेस चाला आयो धीरे धीरे जरूर आसिन हूँ हुरमी सन संगे चिआ लगी, साथ चिआ लगी, और इन्ना होरमा नम्है आलर धीरे धीरे परदा लगनर, और इन्ना ने मा परदलनर, ने चाला टोंका मा परदर, आ कुँड़ुख़ बगर, भाई बहन, आयो बाबा, एंग्है छोटे कोटा नलहा चोन्हा ख़द्द बगर, इन्ना चाला टोंकन इन्ना विश्वास ननोर, होले जरूर इन्ना विश्वास के घात एदओ, इन्ना विश्वास एदोर, इन्ना ननोर, होले विश्वास चिओन बई चाला आयो, और मा विश्वास ननोर, होले मा चिओन बई। तो इन्ना विश्वास नना, और अगर नीम चाला टोंका नू कालय की, इन्ना एन मानिम एन हूँ बअदन, अगर विश्वास अगर ननय केरा, और मन्नत ननय केरा, और चाला आयो अगर असल गही अगर नीम इन्ना चाला आयो विश्वास ननोर, और एन्देर चीज नेओर, एन्दरा नेओर, आद अगर मा ख़क्खरा, होले इन्ना संजय सिंह गही इन्ना लेकिन इन्ना विश्वास बरई की निंगन बआ सकदर कि इरके इन्ना इसकी इन्ना झूठा बआलदस बई की। और इन्ना एंग्है संपत्ति जे बितचकी रई, अदिन इन्ना तेंगोन इन्ना एके एंग्है एड़पा पल्ली नू भी बहुत दुख तकलीफ रहचा, एंग्है ख़द्द फैमिली और एंग्है ख़द्दस इन्ना बहुत इन्ना दुख और तकलीफ नू रहचर। आज ख़ेड्ड ख़ेक्खा बहुत जोर जलन एंग्है आली मना लगिया। इन्ना अदिन ई चाला आयो उन्दुल नू चमत्कार एदचा चिच्चा। इन्ना लेके विश्वास नना, जरूर अन्ने लेखम उन्दुल नू चमत्कार एदो। इदिगे अगर तेंगोन होले बहुत लंबा कोहा कहानी रई, से ले एन इन्ना लंबा कोहा कहानी मा तेंगालदन इन्ना से ले। लेकिन इन्ना चितरंजन ददस गही लेखा एकासे काम ननालदस, अन्ने एंग्है भाई बगरो, बहिन बगर, इन्ना ददा बगरो, इन्ना बुद्धिजीवी आलर, इन्ना पढ़चका लिखचका आलर, इन्ना संगे चिआ साथ चिआ ई सरना धरमन परदा वास्ते, इन्ना इदिगे दिस्तारी पहचानी, इन्ना बढ़बआ चाला टोंकन चमका, और इन्ना एकजुट नना, इन्ना एरा नन्ना जैतर गे एकासे चमकरी इन्ना देवी देवता, इन्ना अन्ने नम्है चाला टोंकन भी चमका, सिंगरा झबरा, इन्ना एंग्है कुँड़ुख़ भाई बगरो, इन्ना नीम होरमर इन्ना बरा चाला नू, और थोड़ा बहुत जे भी इन्ना दान रई, दक्षिणा रई, इन्ना चिआ चाला टोंकन चमकाना की कोशिश नना, इन्ना एंग्है बुद्धिजीवी, इन्ना पैसा कौड़ी बाबा, ददा बाबा, भाई बगनो, इन्ना नीमन एन बअदन, अर्जी नन्दन, बिनती नन्दन, कोका बौड़ालन एन गा हिकदन, इन्ना एंग्है लूर मल्ला, बुद्धि मल्ला, इन्ना पढ़चका लिखचका ददा बगरो, इन्ना होरमर संगे चिके, साथ चिके, चाला आयो मइय्याँ विश्वास ननके, जरूर निमन और आगे बढ़बओ, हुरमी गुसन निमा ज्ञान चिओ, धन चिओ, हुरमी चीज पूरा ननो, एकसन हूँ कमी मनो। इन्दम बई कि एन चाला आयो गुस्ते, धर्मेस बाबस गुस्ते, एम इन्ना सुख शांति बदन। तो इदिम असली पढ़ाई हिको। बाकी जेतना भी पढ़ाई लिखाई, डिग्री, वकालत नंजका तो हुरमी इसन ख़क्खरा रई, इसन अम्म मना रई। लेकिन धर्मेस गही पूजा नंजकन तो इसन फायदा रई और ई शरीर खतम मंजका की बाद नू फायदा रई। तो इदिन छोटा पढ़ाई अमके समझरा। निंग्है माध्यम से पूरा समाजन एन संदेश चिआ बेद्दन, असली पढ़ाई और असली काम गे इदिम हिको। से ले बादन सांसारिक काम गे नीम 6 दिन काम नना, लेकिन आध्यात्मिक या धर्मेस गही काम नू उन्दुल बरा और पैरी पुतवारी अपना एड़पा नू पूजा पाठ नना, इन्दम नमा गे सरना आयो बिद्दी और एकासे समाज ख़ोंड़री एरके। लगे ठीक रई साहब, और अक्कुन गुट्ठी जो बात मंजा, ई बात नू नीन कुछ संदेश चिआ और छोटा संदेश चिके कोहा वीडियो बना लेके। होरमा भाई बहिनारिन जय धर्म नन्दन। जय धर्म। एंग्है बअना इदिम रई, धर्म और कर्म उर्मिन ती कोहा काम हिके। धर्म हूँ, कर्म हूँ, अदिगे बाद बाकी चीज रई। दोनों संगे में चलरना चाहिए। हाँ। इन्ना काम नना लगदत तो काम नना लगदत, लेकिन धर्मन अम्बकत, है मला? हाँ। और धर्म नन्दत तो कर्म अम्बदत, तो इन्ना मला, इन्ना नमा गे तालमेल से चलरना रई। इन्ना नौकरी नन्नर, आर नौकरी बअर की ई पूजन मोधरनर कानर, अपन धर्मन मोधरनर कानर, आगे मल बरनर, ख़द्द ख़र्रारिन ओन्दरना चाही चाला टोंका। और जरूर हफ्ता नू उन्दुल समय चिअना चाही, जोंख़ एड़पा नू और चाला अड्डा नू। एन नौकरी ननू भाई बहिनरिन बओन कि आर हूँ समय चिअनर नेका और एकसन हूँ मीटिंग मनी, सेमिनार मनी, असन कानर नेका, बढ़िया बढ़िया बात विचारन तेंगनर नेका। और एंगा गे गा अति खुश लग्गी कि बहुत अड्डा कुद्दा लगदन, एरा लगदन। इन्ना नगजुआ पद्दा नू बरचकन, इसन ईरकन, एंग्है ईरका चीजन तेंगालदन, एन सब ईरकन झंडा तागरा लगी। और नीम एरा चाहदर, एंग्है तिंका गही माध्यम तो बरअर की एरा सकदर। इसन ई झंडा छाया के रूप नू एथरी, लेकिन ने पूर्ण विश्वास ननर अइय्या चीरा झंडा एथरा लगी बा साहब। हाँ, एकदम। मतलब ने पूरा विश्वास नना लक्कर रअनर आर गे चीरा झंडा तागरना एथरा लगी और चीरा झंडा एथरा लगी। लेकिन इय्या साक्षात चिन्हना की बात हिको कि इय्या आर गे एथरा लगी चीरा झंडा। चीरा झंडा, हाँ। एथरा लगी। हाँ, होरमर गे मल एथरा लगी, तागरना एथरा लगी और अदिक एक जरूर एथरा लगी, लेकिन चीरा झंडा खास कर विश्वास नू आलर गे एथरा लगी। तो दगे ठहर होरमर दगे निमन होरमन जय धर्मेस।